पर गरीब आदमी गरीब ही रहेगा यार, कई मतलब कोना है दोस्तों को। कठे गयो दादा? ए दादा। ओ। अरे तू कठे उठे सुबह सुबह पहले कठे परो गयो? अठे, अठे, अठे आजा, मारे भळे आजा तू। दादा, कठे गयो तू? अरे, तू अठे सुबह पहले एकलो कीकर बैठो? कीकर बैठो यार, टेंशन होगी जबरदस्त। हाँ? जबरदस्त टेंशन होगी मारे। अरे बात वे दादा, के चाय आय पीधी? कुण पावे चाय? हाँ, हाँ, चल, चल, पछे चाय को जुगाड़ करां। कई वे तू सुबह रो कई टेंशन में लाग रियो, कई बात वी थारे? अरे यार, पूछ मत। मने बता नी, मूं तो भाई हूँ यार दादा, तू कई टेंशन ले तू, बता कई व्यो? अरे रो मत, देख, रो रो मत कर, मने बता कई व्यो? अरे मने के तो मालूम पड़ी रे। तू मेरा तो खास दोस्त है यार, यूं मत कर। कई व्यो? मने बता। वाह, वाह, मने बता, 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 कई व्यो? मने बता। वाह, वाह। अरे मने कई व्यो? मने कई कीधो? कई व्यो के मने के? अरे यार दादा, मूं जदी भी कणी छोरी ने देखूं, हाँ। देखूं, अन छोरी मने देखते ही क्या? कई के? इंग्लिश में गाळ्यां दे। कई बात कीधी? हाँ। थने गाळ्यां काढे? हाँ। असी कसी छोरी? ये मने वो डिफॉल्ट कई के वो? हाँ। वो केवे। अच्छा, इडियट? हाँ। इंग्लिश में गाळ्यां काढे? इंग्लिश में। अरे दादा यार, तो मारी बात हो। आंसू नहीं आया? नहीं, नहीं, नहीं। मने भरोसा नहीं आवे। अरे दादा, मारे अंडे भी एड़ो ज व्यो रियो। एड़ो? हाँ, खतरनाक मामलो वीरो, मने रात भर नींद नहीं आई आज। मैं तो आज केड़ो वेतो तो देख्यो। अरे। थारे अंडे एड़ो कशान वीरी? मारे अंडे भी अशान ज वेरियो। अशान ज वेरियो। जो थारे अंडे वेरियो ने? हाँ। दादा, मारे अंडे भी अशो ज वेरियो। कोई बात नहीं। अरे दादा, पूछ मत। ये दादा, हाँ। एक बात बता। हाँ। एको भाई जी तो गयो परो। कठे? एको भाई जी तो गयो परो, एकी बाई पा। हाँ। और अणी ये किशन जी तो ए, धोखा धोखी नहीं करना यार, तो दादा, तो वो अपने जो पर देख मुंडा में लीधो नी। यो मार जामुन का क्यों? हैं? जामुन? इको मुंडो देख। इको मुंडो देख, गधेड़ा इको मुंडो। जामुन, जामुन दादा थारे ले लायो तो मूं। काला? हाँ, मैं क्यो मारे दादा जामुन खावा को शौक है, मारे दादा ने देख। मारे दादा जामुन खागा, हाँ। हाँ, हाँ। ओ, काई किरो? इके वो खाणो। हाँ, थारे भी लाऊं, थारे भी लाऊं। दे दादा, मूं, थने मालूम है कि मूं दानकी करूं, मूं बाजार में जातो आतो रहूं, थारे लिए भी बढ़िया। पर दादा, मारी बात सुन यार, मारो थोड़ो लफड़ो हो गयो यार, दिमाग काम नहीं कर रहो मारो यार। काई वो थारे कई लफड़ो हो गयो यार? ऊंची मती बात। जो थारे अंडे व्यो ना, वो मारे अंडे भी वे गयो आज। कई बात करूं? अरे थारे सोगन, मूं काले गए कि यार के शंकर दादा की दुकान पे बैठो होटल पे। कठे? चारभुजा जी। चारभुजा जी। अरे वठे तो नीलेश जी भी रेवे। हाँ, वठे, वठे दादा, सही कह रहे तू। हाँ, वठे मांगे वठे पे शूटिंग भी कर रहा था। हाँ। और मूं भी वठे परो गयो दादा। हाँ। अरे पूछ मती। पूछ, मूं तो पूछो मैं तो। हाँ दादा, पछे कई व्यो? कई व्यो? मारी बात सुन। हाँ। दादा, थारे अंडे भी व्यो जी, मारे अंडे भी व्यो रे। कई व्यो? मने तो छोरी इडियट के, थने कई क्यो? अरे दादा, मने कई क्यो बताऊं? हाँ। मारे छोरी आई, मारे भड़े आन, मारे भड़े आन, मारे भड़े आन बैठ गई। अरे बात तो सुन। हाँ। हाँ, हाँ, बात सुन। दादा, मारे भड़े आन बैठ गई और बैठ मने कान में इनके क्या हो रहा? क्या हो रहा? तो मैंने उसको बोल दिया कि प्यार हो गया। प्यार हो गया। तो पछे वठा बाद कई व्यो दादा? किस व्यो? वठा बाद कई व्यो दादा? कई व्यो? पूछी मती, दे धनाधन, दे धनाधन, दादा। जदे जटनो रूंगचा कट गया। हाँ। हनी सिंह स्टाइल में की भाई साहब की। तने मालूम है? जब भी मैं घर से बाहर निकलता हूँ ना, हाँ। तो छोरियां मुझे देख के कहती है, "सुजल आ गया, सुजल आ गया।" सुजल नहीं कहती। हाँ? तेरे को कहती है, "सूझा हुआ आ गया, सूझा हुआ।" अच्छा, मुझे अरे, इस पूरे शहर में तेरे भाई जैसा खूबसूरत कोई नहीं है भाई। दिमाग खराब है तेरा। खूबसूरत तो देख वो नीलेश जी खड़े हैं। अच्छा, यहाँ के खूबसूरत? हाँ। अरे, एक बात और बताता हूँ मैं। हाँ। मैं भैंस को देख के उसकी उम्र बता सकता हूँ। हाँ? हाँ। तो कल मेरे घर आना। क्या हो? मेरी बकरी का दूध निकलवाना है। देख के बकरी दूध दे देगी। अच्छा, मुझे देख के बकरी दूध देगी तेरी? हाँ। तो एक बात और बता। एक बात बता, ये लड़की खूबसूरत होती है या लड़का? ये बात पूछने की? नहीं। मेरी बात सुन। सुन। हैं? लड़कियां खूबसूरत नहीं होती है। अब बस ना। ए बेटा, इधर आ। अरे, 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 ले, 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 जामुन। जामुन। लड़कियां खूबसूरत नहीं होती है, ये ब्यूटी पार्लर वाला का कमाल है, नीलेश जी का कमाल है, जो पुरानी बिल्डिंग को भी नई बता देते हैं। और जो पोता ही कर देवे। हाँ। खूबसूरत तो। एक बात बता, हैं? जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है, और बकरियां चराने वाले में बहुत दम होता है भाई। क्या बात कर रहा है? हाँ। दादा, तू शायरी भी करता है? नहीं, शायरी नहीं करता, मैं तो शेर मारता हूँ डायरेक्ट। मैं एक दिन शेर मारियो। कई बात की थी? शेर घणो बड़ो मारियो। हाँ। थारी कसम, एक दिन हिरण की नाड़की मरोड़ काढ़ी मैं। हाँ। हैं? अने शेर के लात दी, फुटबॉल बणा काढ़ियो मैं। अने अठीनूं बकरा बकरी तो फटाफट थपड़ा मेलतो जा रियो मैं। थोड़ी देर में खिलौना वाली दुकान वालो आयो, मैंने बाहर निकाल दी। अच्छा, अच्छा, बठे देखियो। हाँ। मैं दादा, मैं तो हाची में समझ गयो रे। एक नौकरी आई म्हारे नाके, काम करे तू। कोई बात नहीं। दादा, काम जोर को। हूँ तैयार हूँ। काम जोर तू तैयार है? हाँ। हैं? और तनखा भी कम नी। ये तो घणा झट तैयार है। तनखा भी कम नी। कोई बात करो। थार सोगन। हूँ तैयार। दादा, 40,000 रुपया महीना की तनखा है। हूँ टाइम भी देख लीधो, निकलूं? नहीं, बात तो सुन। हाँ। काम कईस कोनी। कई कोनी? कईस काम कोनी। अरे तू काम तो बता। काम यो दादा। हाँ। कि ट्रेन अगर बंद वे जा, हाँ। लाइट, हाँ। तो हेलोजन लेन आगे आगे चालणो। यो काम, एक काम म्हारे पास भी है। कई? हैं? एक बहुत बढ़िया नौकरी है। कई बात की थी? हाँ। नौकरी? मैं भी चालूंगा। चाली? हाँ। ये बिजली विभाग में। कई बात की थी? बहुत जबरदस्त नौकरी। तो तनखा? कई नहीं करनो, तनखा डायरेक्ट 2 लाख। कई बात की थी? हाँ। तो म्हारे इन्हें भी ले लूंगा। हाँ, हाँ। काम कई कोनी? तू कोई मरनो चाह रियो? हाँ, कई क्यों? काम कई, अरे काम कई कोनी। हाँ, हाँ। और फ्री फोकट में तनखा मिले। कई करनो? कई नहीं करनो। खाली जो बिजली का भी तार जाई रिया लंबा लंबा। हाँ। नाका तार। हाँ। 11,000 का। हाँ। वो तो आलो कपड़ो करता की, हाँ। वो डायरेक्ट ऊपर चढ़ता की, भी तार चमकाना। डब जा, डब जा। माने माइस मिल्या की दादा सुबह उठे। इन्हें बेचारा ने रोटियां नहीं दी थी कि यो। अरे यार, दादा यूं क्यों करे? कई? अरे छोरा बेचारो, आ जा। उलु, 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 उलु। उलु, उलु। एक बात बता यार भाई। हाँ दादा। मूं जदी भी बाहर निकल्यो, हाँ। बधी छोरियां मने इडियट कियो। हाँ। और थू जदी भी गयो है, हाँ। जदी थारे फटाफट पड़ गई। हाँ। अब एक बात बता। हाँ। अबे आपी दुई अगर बाणे निकला, हाँ। अन लोग खोई करे, तो पछे वांकी हालत किसी की वे? दादा, म्हारी बात सुन, म्हारे नके एक स्कीम आई है। कोई स्कीम? बहुत जोरदार स्कीम आई है। हाँ। छोरियां पटावा की। कोई बात करूं? थार सोगन। मने ऐसे लग रहा तू भंडारा लगा में। नहीं, नहीं। तो? छोरियां पटावा की स्कीम आई है। म्हारो दोस्त है। एनी बेरन देख, एनी गूंगन, गूंगन। देख, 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 देख। म्हारो एक दोस्त है। हाँ। वो दोस्त के हंडे की चार चार पांच पांच छोरियां रहे। कोई बात नहीं। थार सोगन। हाँ। हाँ, तो आपां असी करां, तू कहतो आपां ही परा चालां की बठे हंडे। वो तो अभी कर रहा भाई। कई भी काम धंधो नहीं तो थैला भी तो का। का ऐसा थैला तो घूम चला। पैसा मिलेगा ना अपन ने। काम पैसा मिलेगा? हाँ। तो थारा को गुलाब जामुन भी खावा को मिलेगा। हाँ, गुलाब जामुन बहुत खाऊंगी दादा। हाँ, वो जो मैं दादा और अन्य भी लाऊंगा गुलाब जामुन। ठीक है ना? हाँ। तो चलो दादा। चल। चलो। चल। चलो। ये बात, ये बात। हाँ। अनिल ले चला। ले चल, ले चल, ले चल, विजय, चल, देख। चल दादा। हाँ, चल। हेलो। हेलो। हाँ, कहाँ हो आप? यहीं तो हूँ, आपके दिल में। कितनी देर में आ रहे हो? अभी आ गया ना, आपके पास ही तो हूँ। बेटी का मरघाट, ये तो जोरदार है ना। हाँ, यहाँ पर कार खराब हो गई है, आप आ रहे हो ना? आपकी कार के लिए ही तो आए हैं हम। हेलो, एक्सक्यूज मी। आप किससे बोल रहे हो? मैं आपसे बोल रहा था। हेलो, अरे धीरू। अनिल का अनिल? अनिल का अनिल? अबे मैंने उसके खाते में 5 करोड़ रुपए डलवाए हैं। अभी का अभी डलवाए हैं, जो मालूम नहीं पड़ती है क्या उसको? भेजो। हाँ, और वो मेरा ड्राइवर कहाँ है जो फ्लाइट लेके आ रहा था? मैं रोड पे खड़ा हूँ इधर। फ्लाइट उतारने के लिए काम चल रहा है। मेरा गूंगा मिस्त्रियों का दादा है। हाँ, गूंगा नीचे बैठ। हाँ, मेरा गूंगा, आपके लिए गाड़ी मंगवाऊं क्या? मैडम, गाड़ी मंगवाऊं क्या आपके लिए? हाँ, हमारी गाड़ी खराब हो गई है। ये आपकी गाड़ी है? मंगवानी है? अभी मंगवा दूं? जी हाँ। अरे भाई, तेरे को जितने पैसे चाहिए बोलना, 2 मिनट में लाके दूंगा। कई कई जा रहे थारे, यूं बोल। अरे तने जामुन खवाऊं, जामुन खवाऊं, डब जा। यो पेली भूख मरियो आई गयो अठे। ये मेरा राम। कई करो अठे? हैं? थारे मोबाइल की बैटरी वटे घरे चार्ज लाग री ने, बैटरी लेने कटे गई, अटे भागी रो तू, कई कर रो? कई बात करो तू? अरे यार, कई 12 बजे रे जोरिया काम तुम्हारी। हाँ? तो रोते हुए फिरेगा आखो दन, के काम धंधो करेगा तू? हाँ? करे? कई बातें करी तू अटे? चल निकल बैठ। अरे बैठ। हाँ? मानता नहीं तू? कितनी बार गया मैं? हट। तेरा के चक्कर में तो मैं कटे कटे रोतो फिर रह्यो। बैठ, घर बैठ। राम राम सा। राम राम सा। और आप देख रहे हैं बाबा एनआरजी, जो कि हमारी ये कॉमेडी आप सभी ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें और कमेंट्स करें। हमारे भाई साहब श्री नीलेश जी भाई साहब, जो कि आप लोगों के लिए, आपको हंसाने के लिए बहुत ही बेहतरीन और अलग-अलग तरह की कॉमेडियाँ ला रहे हैं। तो सभी से निवेदन है, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और इसको ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। जी हाँ दोस्तों, मैं एक मैसेज देना चाहूँगा सभी लोगों को, सभी दर्शकों को कि दर्शकों, आज आपने देखा कि एक लड़की को छेड़ने के लिए इन्होंने जूते खाए। मैं यही निवेदन करूँगा सभी साथियों से, सभी भाइयों से कि प्लीज़ आप कोई भी माताओं बहनों को नहीं छेड़ें और उनकी गरिमा बनाए रखें। आप किसी की इज्जत के साथ खिलवाड़ नहीं करें और बस जैसी हमारी बहन बेटी है वैसे ही पराई की भी बहन बेटी है। किसी भी बहन बेटी के साथ में ऐसी छेड़छाड़ ना करें और ना ऐसा होता हुआ आप लोग देखें। जैसे ही कोई दिखे ऐसा करते हुए, और इधर आ गूंगा, इधर आ। जैसे ही ऐसा कोई करता हुआ दिखे, फटाक से शॉट मारने का है, रुकने का नहीं। नमस्ते, हाय फ्रेंड, शेयर करें और लाइक करें। हाय दोस्तों, नमस्कार, जय माता दी। मैं राजू राजस्थानी। आप सभी का ऐसे ही प्यार बना रहे और हमारी ये कॉमेडी को आप ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें और एक से एक कॉमेडी आप इस चैनल पर देखने को मिलेगी। हमारे नीलेश जी सर, बाबा एनआरजी यूट्यूब कंपनी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें। जय माता दी। बेल बजाना कभी ना भूलें। सभी साथियों को, सभी दोस्तों को, सभी दर्शकों को नमस्कार, राम राम, जय हिंद, जय भारत, जय राजस्थान।